परियावे के चाही हां चैनल वाला लोग आवे के चाही नहीं तार लोग चैनल पे एक हो स्ट्राइक गिरे रौरो लगल बा अच्छा रौरा के राखल रुआ तो नहीं मेहरारू सुतल बिया हां मरद अपन मिजाज बनौले अच्छा। बेचारा खेती गृहस्थी क के हां अब मेहरारू सुतल बिया जगावे जाता है हां ए हे अरे उठो ए ए अरे उठो बे खाली खाता रे पादत रे बगरवा हमरा के चैन से सुतहु नहीं खिदे अच्छा सूते आइल बड़ू हां अरे कितना काम पड़ल बा हाय हाय आ काम करे के चाहिए तो तोरा सूते के चाहिए रे रे सूती न त का करिए राजा जी हाय हाय का भइल बा ए राजा जी बोलो आज हमरा कमर में नु अच्छा बहुत जोर से दर्द बा। जब तोरा लगे आवत नहीं ना कोनो कोनो बहाना करत रे हाँ। ई ठीक काम करत बाड़े ना नहीं, हाँ। निराला जी लिखी लयदारी अभिषेक से की लयदारी कैसन कब गावल जाला पर ध्यान दी हां ना हमार फुहर रही फुहरो ना रहला पर्दा के अंदर रहला लेकिन लयदारी खानी रहला भाव लगल कैसे मर्दा कहता का कहता आ किछु अल्लाह बयाग नियो अरे भड़के लुरानी अरे बनल बनावल मुडपा अरे फेरे लुपानी आ जई हो काहे झुला पया गनियो भड़के लुरानी अरे बनल बनावल मुड पे फेरे लुपानी भैला पत्थर के करेलू अरे भैला पत्थर के करेलू अरे झूठो कमर में ए दुनिया गरम के तारा मत करेलू गुटका उटका मत देव सब के ना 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 माहौल गुटका मत देव ई गुटका थूकेला ना घोट जले हाँ। कैंसर के मरीज हो जाए हां हेन ना दे हां दे अब देखी जगह बैठल बड़े ना भैया हाँ। धर्मेंद्र भैया असही इनके गांव में हम चल गए अच्छा भैया ई बनावटी हम चुटकुला नहीं कह हाँ। हकीकत बात कहत हाँ। चैनल वाला भाई लोग एकरा के रिकॉर्ड करी रंजन निराला जी के गांव हतारे सुजान अच्छा आ हम चल गए हां आ गईनी तो हाला सुनत नहीं कि इनका गांव में एगो बाघ सोनकल बा हम महाराज बाघ सोनकल बा जहे न तहे गाय भैंस के ए महाराज खेत का और मेहरारू लो जाओ हां अब बात सुन कोले मत ब्रिजेश भैया छोड़ी थोड़ी ना
अब चल गनी तो कहतर जे तिवारी जी रउआ आ गइनी हमरा गांवे बाघ सनकल बा तो रउआ कैसे रह हमनी की बाघे नु सनकल बा हमरा लगे उपाय बा तने हमर बात पर ध्यान देब सब है हमरा लगे उपाय बा कि उ बाघ भी मारा जाई आ तारा गांव में हानिकारक होई ना होई ई कहले जे उ कैसे हमने के त एगो त तारा काम करे के पड़ी का करे के कहले जे ओ बाघ माराए खातिर धरती पर हम कुछौ कर सकत हमने के सुना गाय वाला वर्दी मंगाओ जौना के मेरे के छाला कहल जाला आ ओकरा के तू पहिन लो बाघ गाय देख के आई आ एगो तू हमरा के कोनो राइफल धरावो गाछी पर चढ़ जतनी गाय देख के बाघ आई मारब दरिये पची तो हो जाए बोले जे तिवारी जी रो तो दिमाग त हमरा के निमन दिहनी पिंटू बाबा हमरा के एगो राइफल धरा के एगो गाछ पर ही हमरा के टंगवा दिहले ओही पर हम बैठल बानी ई गाय बन के नीचे एकदम गछिया के नीचे माऊ बन गइले आ लगले बोले केंगा दू चार हाली बोलले ए महाराज दुख के बात इतना बा जे ई आवाज सुन के तो बाघ तो ना आई लेकिन एगो साढ़े दौड़ल चल अब साढ़े धर्मेंद्र भैया अभी निहुरल बड़े अब तले साढ़िया के गरम बिया करे गरम बिया अब धीरे धीरे तो ई हमरा के कहत हां तिवारी जी मारो हम कहनी के भाई हिंदू धर्म में ई गो हत्या नहीं खे लिखल आज साढ़ के हम मार दी आ तो ई पापे नु कहई हम साढ़ के ना मारो फिर 2 मिनट के बाद साढ़ावा इनका पीछा ई कहता है तिवारी जी मारो न तो हमार मार दी अब भगवान के दिहल व्यवस्था फाड़ दी जल्दी मारो त गाड़ फरलो यो नया हथियार मेहरारू कहतिया जे आज भर बर्दाश्त करे दी मर्दा कहता आ कि कर